रउआ सबके स्वागत बा प्रधान होटल पे। तो हम रउआ सबके बता दिहल चाहतनी कि हमारे एगो प्रधान होटल के पीछे छोटा मोटा पोखरी बाटे, ओही में 5-6 हजार मछली के बच्चा डलाई रहे। तो उ 6 महीना के बाद बड़ हो गइल बड़ी सब, प्यासी मछली रही सब। तो ओकरा के जब मारे के काम लगैनी है जा, मारे में तो बहुत मुँह लागत रहे, मतलब ओकरा के बेचे में मुँह लागत रहे, तब बहुत ही दुख होत रहे मन से। तब का कइल जाओ, लेकिन ये भी अथी करे के रहे। मछली देखा तनी कितना अच्छा क्वालिटी के हो गइल बड़ी सब, प्यासी मछली ऐसा। थोड़ा सा साइज में कुछ छोट बड़ी सा अभी ना बेचल तो फिर दुर्गा पूजा उजा आ जाई तो ना बेचा पाई, फिर मतलब अथी हो जी तो एकरा में दोसर डाले के बा। तो देखी बहुत फुर्तीला होली सब, प्यासी मछली धराते ना रही सब। रुआ मतलब धइल चाहब लेकिन धराई ना, लेकिन हमहू ठहरनी बिहारी, बिहारी का गाँव वाला उनका के धइए के मानब, वो जान तरीके धरेबे ना करब। ठीक बा, देखिए हम धल यानी मछली के कुछ कहनी ना, बस ऐसे ही मतलब देखे खातिर कैसन मछली होले पास से हमने नहीं देख लेनू, यही से मतलब अथी होते। देखिए मछली कितना बा। अभी एकरा में आवत रहे डलात रहे, आवत रहे डलात रहे, पिकअप के अंदर तिरपाल दे के पानी कह के करके